तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत करत हूँ आपके अपन यूट्यूब चैनल चिंटू के सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज बहुत ज़्यादा बोरिंग टाइप से लगत हे यार, बोर लगत हे, असकट लगत हे संगवारी हो। ऐसे काबर लगथे कभी कभार कि हाथ में मोबाइल भी हवय ना, अउ इंटरनेट की सुविधा भी हे, फिर भी अचानक से असकट लगथे, ये समझ नहीं आए। तो थोड़ा कमेंट करके बताओ संगवारी हो, ऐसे काबर होथे अचानक से ना? दोस्त यार भी रहिथे, फिर भी असकट लगथे। तो चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो, चैनल में अगर नया हो तो, अउ वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, अउ वीडियो कैसे लगथे संगवारी हो कमेंट करके बताहू। तो सब्सक्राइब करो संगवारी हो, जब तक मैं हमर छत से हमर गांव के नज़ारा कैसे लगथे आप मन ला दिखाए के कोशिश करत हूँ। हमर गांव ला देखा थोड़ा से संगवारी हो, आप मन ला हमर घर के छत से हमर गांव के नज़ारा कैसे दिखथे। अभी मैं छत ऊपर चघत हूँ अउ दिखात हूँ संगवारी हो हमर गांव के नज़ारा आप मन ला। इति बर मैं अपन छत में चघ गए हूँ संगवारी हो, अउ इति बर खरही हवय हमर, अउ ये हमर गांव के नज़ारा देख सकथो आप मन, कैसे लगत हे कमेंट करके बताहू। अउ ये स्कूल हरे संगवारी हो, स्कूल में अभी चघ के देखाहूँ मैं ह। अउ हमर छत के जस्ट बीच में बिजली के लाइन आ गे हवय, जो कि बहुत खतरा हो सकथे, तेकर सेती हमन ध्यान से ले दे के चघथन संगवारी हो। अउ ककरो भी अगर छत के जस्ट नीचे में बिजली के तार आथे, तेमा पाइप जरूर लगाओ, ताकि खतरा से बच के रहो अउ लोग लइका ल भी बचा के रखो संगवारी हो। दिखाथन हमर गांव म के नज़ारा ला, अउ ये स्कूल में भी चघ के दिखात हूँ मैं आप मन ला। अउ ये हरे हमर घर के छत संगवारी हो, यहाँ दे पूरा ओती बर छतरी लगे हवय, अउ ये हरे नींबू के पेड़, अउ ये हरे चिरई जाम, जो कि बरसात में फरथे, लेकिन अभी थोड़ा छोटे ओकर पैक नहीं फरे, तो नहीं तो दिखाते हैं आप मन ला कैसे दिखथे तेला। अउ इति बर पूरा स्कूल हे संगवारी हो। ये हरे स्कूल के बाथरूम, अउ ये स्कूल हरे, ये जो भी देखत हो आप मन ह, यहाँ स्कूल बहुत ज़्यादा बने हे, लेकिन पाँचवीं तक भर बस के हे। स्कूल तो बहुत सारा हे। ये हरा, ये वाला ह, अउ ये वाला ह, ये वाला पूरा यहाँ से पूरा वहाँ जाग तक दिखत ना, जो नीला वाला खिड़की हे, वहाँ तक से पूरा स्कूल हे, लेकिन सिर्फ पाँचवीं तक बस के यहाँ स्कूल हे, ज़्यादा नहीं हे। जो कोई भी गांव का आदमी मन आत ना, वो कही कि यहाँ 10वीं तक तो जरूर होही, लेकिन यहाँ तक 10वीं तक तो नहीं समझ, सिर्फ पाँचवीं तक भर बस के हे। अब स्कूल तो बहुत ज़्यादा बने हे, फिर भी पाँचवीं तक भर के हे स्कूल। तो संगवारी हो, स्कूल के छत में चघ के दिखात हूँ आप मन ला कि हमर गांव के नज़ारा कैसे दिखथे, है नहीं? तो लेके चलथन संगवारी हो आप मन ला, तब तक बैक कैमरा से दिखात हूँ आप मन ला चघत ला, ठीक? तो संगवारी हो, आप मन ला लेके चलत हूँ स्कूल के छत में, अउ हमर गांव के नज़ारा दिखाहूँ। तो हमर छत अउ स्कूल जस्ट लगे हे संगवारी हो, मात्र एक डंका बस के गैप हवय, फिर लेके चलथन आप मन ला। एदे नीचे देख सकथो आप मन ह, कैसे दिखत पूरा, ये साइड पूरा जम गे हवय, कई वही मन पूरा जम गे स्कूल के छत में। ये पेड़, ये हरे हमर गांव के नज़ारा संगवारी हो, देख सकथो। अब इति बर सूरज डूब गे हवय, अउ देखव संगवारी हो हमर गांव ला, ये स्कूल में पानी भर गे संगवारी हो, छत ऊपर देख सकथो आप मन, वहाँ दे जूम करके भी दिखा देथव आप मन ला। ये हरे हमर गांव के नज़ारा संगवारी हो, ओती बर गैया हे अउ बछड़ू हे, जो कि बइठे खड़े हे, जो भी होवय। ये हमर पूरा स्कूल के बाउंड्री हरे संगवारी हो हमर गांव के। ये भी स्कूल हरे, पाँचवीं कक्षा हरे, लास्ट वही है जो आप मन ला बताए हव, ठीक है। अउ ये हरे आंगनबाड़ी, जो टंकी लगे दिखत होही आप मन ला। अउ ओकर जस्ट आगे में हे सोसाइटी, जहाँ हमन चावल वावल छोड़ाथन, है ना। ये हमर गांव के नज़ारा देख सकथो आप मन ह। अउ जो अभी ये दे जो घर दिखत ना, वह गद्दा गोदाम रहिसे, अउ जल गे संगवारी हो, तो यहाँ बंद कर दीस पूरा। दो बार आगी लगी रहिसे, लेकिन ये जब अभी आगी लगिस तो फिर बचिस नहीं, पूरा बर्बाद हो गे, गद्दा वद्दा मन पूरा जल गे हे। तो देख सकथो संगवारी हो, हमर घर के ये वाला हमर घर हे जो खरही दिखत हो हा। अउ ये हमर करण अर्जुन दोस्त के घर हे, है ना। अउ ये खंभा संगवारी हो, एती बर बिजली के तार देख ना, जस्ट हमर घर के बीच में आगे हवय। एला हटाए ल बोलिस संगवारी हो, लेकिन नहीं हटाइस हे। जब ये खंभा ला कोई ट्रैक्टर वाला से टूट गिरिस ना, तो खंभा ला फिर से नया लगाइस, त पापा जो हमर बोलिस त हटा दो यार, पैसा कौड़ी दूँ कइसे करके, फिर भी नहीं हटाइस। थोड़ा से फिर भी चिपकेच हे, देख ना दे, छत में चिपकेच हवय। अउ एती बर बरसात के मौसम के वजह से संगवारी हो पूरा स्कूल के पीछे में पूरा यहाँ दे, स्कूल के पीछे में पूरा पानी वानी भर गए हे और गड्ढा वड्ढे भी हे साइड यहाँ दे, ये साइड ले भी खन दे हवय। यहाँ दे कोकलेन में खने, काच बर खने, कुछ पता नहीं, लेकिन खन दे हवय। पूरा यहाँ से पूरा बाउंड्री है, पूरा यहाँ से पूरा वहाँ तक देख सकते हो आप मन बाउंड्री कतका है, फिर भी नहीं पाँचवीं तक बस रे मात्र हमारे गांव में स्कूल। ये पूरा हमारे गांव का नज़ारा संगवारी हो, देख सकते हो आप मन यहाँ दे, है ना। तो अउ ये हरे ऑफिस संगवारी हो, वो हमारे गांव के स्कूल के नाम प्राथमिक शाला ग्राम पहंदा, जिला बलौदाबाजार, भाटापारा, छत्तीसगढ़। तो संगवारी हो, देखव आप मन ह वीडियो ला। अउ ये हरे हमार मामा घर रिंकू, रिंकू कर बेटा के नाम है हमार मामा के, ठीक है नहीं। संगवारी हो, वीडियो ला एंड करथन, वीडियो ज़्यादा लंबा हो जही। अउ संगवारी हो, वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू। अच्छा, हमको सिखा रिया है। त चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो, लाइक कर दू, शेयर कर दू। अउ तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मिलथन कोई अगला ब्लॉग के साथ। मस्त मजा करो, खुश रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।